अरे माई अरे आवा अरे बाप क्यों देखला ना हरे के बिना देखला ते हिम्मत में काहे खाली होय गराम बोले ल पैसा ले बैल ठीक बा बतावे के नहीं के केहू से देखा बस तू हमरा के खुश कर देले बाड़ू ना तो ले ल पूरे लेबू की ले ला इमा से तोरे धन ह का दिक्कत बा धाला मम्मी जी कहाँ है नहीं आवाज सुना था जी हां तर एगो चुम्मा दा आज ये भगवान जी एगो चुम्मा दा सोनी नहीं आ गई रउआ त हमर जान है आयो दादा सच्ची में हाँ आज ये मम्मी जी अरे होय देखबू अरे हमर जान अरे देखा रानी तू कितना अच्छा हो कितना तोर उठा ई का करत रह सब मम्मी जी बाहर वाले चनी नहीं इनके मुआल तनी है रही कि तो हम ये को सिखाव तारू हां पर हम ही सिखाओ तनी जी के मारे बतियाओ तनी ए सुना एकर मन ना करत अरे नहीं भाई एकर मन ना करत दो गला के हैं आ इस सोवत के आ एक मिनट आया मम्मी जी फेंक दे तने करा के समझा दे पहले क्या हो अने उहे मिल लिया तो इतना सुगर हमरा से रह लिया हो छते वाला रूम में अपन ठीक है बाटे भवा का तो रूम ऊपर ठीक मिलल बा काहे से कि हमार कमो चल जाता प्यारो चल जाता और दिलो चल जाता नीचे ओ मेहरारू को लगे के रही रे भकच्चोनहर मेहरारू एकदम तो गदही बिया न सटेले न पजेले ओकरी में कुछो स्वाद नहीं खे कुछो नहीं के स्वाद चुम्मा लेबे जाई ना एकदम खटतूरस लागेला एकदम महाभोकस भवहिया में इतना जादू बा इतना जादू भवहिया तो एकदम सादा ना पूरा रंगीन बाड़ी एकदम लाल पीला नीला जीला बहुत अच्छा मीठ मुस्कान उनकर ओठ मलाई जैसा लागेला कोनो दिक्कत नहीं खे बस प्यार के चस्का हमरा के देत रहे भवा बस भैया जी ना हमरा के सैया बना के रखा सैया पिया कोनो दिक्कत नहीं के भैया तो तनी नाम का है ना लेकिन पूरा भातार बने खातिर हम रेडी बनी और तैयारो बनी कोनो दिक्कत कोनो शक नहीं खे देख नहीं मान घर में बाड़ी पनो कोले रानी कहली कि घर में हम बानी चल जाते अभी तक ले वहाँ के वही ना भैया जी अब वैसे भी भैया जी थोड़ा ना है हमार उतना हमार सजना जी हैं हमार राजा जी हैं अरे मम्मी के फोन एक मिनट हेलो अरे हाँ मम्मी ठीक बनी कहने है ना कि बात नहीं 10,000 रुपया डाल दे ठीक बा निकाल लीजिए काल अरे हो अरे मम्मी हमरे भी पैसा कमी बा हम राजा के रानी हनी तू टेंशन मत ले ठीक बा रख तनी बाद में करम वो अभी तक ले भैया जी नहीं ना ये पूरा माँ फुसलाई में पैसा हम 10,000 रुपया हमके चाहिए मम्मी के खाता में डाल दे हमार छोटकी बहन पढ़ती या कुछ बन जाए अरे मम्मी हम तो डराइए गए हैं एमा हमरा से डराई हां मैं हम तो कब वहीं के जोहते रहे देखा अब आज के बाद ना चोरी छुपे भातार मत कह खुलेआम कह भातार भैया जी कहल छोड़ दो ठीक ना अब मान ला कि अब सौदा तनी टाइट ठोकल जाता है मान ला कि अब का खुश कैले बनी त का हमरो खुश करबू ना हमरो के जरूर माने कि का तोहरा के कान का बाली देनी है खुश बाड़ू नाक का नथुनी देनी खुश बाड़ू ओठलाली 750 का खुश बाड़ू जरूर आईलाइनर देले बनी कितना 40 रुपया का खुश बाड़ू तक्का हम इतना तोहरा के करतनी छोटका तोहरा के ना करेला भैया हमार हाँ मानेला ना हाथ गोल टूट गइले बा छू गइल बा गोल लागिल बा कीटाणु पड़ गइल बा और सुना प्लास्टिक पिलो पड़ गइल और सुना हां बोली ओकर तनखा 4,000 रुपया मिलल ओकर में का दम बा हमारे लिए तो 30,000 बाटे दम बा कि ना भैया जी तनी एगो काम रहल अरे खुल के बोला देखा 20,000 रुपया हमके चाहिए देखा रानी अरे यार 20,000 रुपया का हमारा अकाउंट में ना 40 लाख रुपया बाटे जितना मन करी उ ले ला तोरे ना एटीएम कार्डवा दे देती तो बड़ा ठीक बा हो कोनो दिक्कत परेशानी थोड़ी बा मैं तोहार हम है तोहार तू हो हमार मैं तो धन तोहरे ना मैं खा जा हम है तोहार तू हमारे राजा आई लव यू सुनो मैं धन खा जा लेकिन सोझा रहा का
आ तू कितना नेक लागिलू, कितना झकास लागिलू। मन करेला ना कि बिंदी हमरे नाम के होके आ सेनूर हमने नाम के होके। अरे अरे नाम पड़ गई ना। हे रानी हाँ मन करता ना कि सात समंदर में ढूक के आ तोहरा दिल के गुफा में ढूक के हम प्यार करी। हो आ सुनो, के मारे के 2022 में आज ख्वाहिश बहुत बड़ा कदा पूरा कदा का दिक्कत परेशानी क्यों नहीं किए बहुत थैंक यू जांच पड़ताल कह के तारी लगे आइल बनी रानी। हमरा के हमर प्यास बुझा दा का जरूर गाना गाना जनती की ससुरा में दिन धरवती हो भाग खातिन रेडी बानी यार ए हमार मेहरारू अबिया ऊ छ छुनर तू बाड़ू सुनर ए हमार मेहरारू। ओ दीदी जी के कह रहा हाँ अरे अरे कैसे भूल जाए तो हके जीवन तो पा दीहनी बस करी असनम पाके तू तो मौका हम तो के धोखा दीहनी तो के पाके ओके धोखा देनी के पाके ओके आ सुनो यही पे एगो शायरी याद आ गेल बुरा मत मानी। हां ठीक बाटे। अरे इंग्लिश झारा ये मत ए करे जा इंग्लिश मत झारा ये करे जा जवानी के पानी तोहार झर जाई इंग्लिश झारा मत ए करे जा हई जवानी के पानी तोहार झर जाई आ हई नगरा के लइका तोहार लहंगवे लसर जाई। अरे का आ सुना मान ला कि अब छोटका से तोहरा कुछ भइल नहीं खे ओकरी में दम नहीं खे काहे से ओकरा में कुछ कमी बा। आ सुना ओकरा से एको लइका भइल वही पे एगो शायरी याद बा अरे कबो नुकसान तो कबो फायदा हो जाता। सुनो भवा कब नुकसान तो कब फायदा हो जाता आई लब के बीमारी है भवा अब बिना बापे के लइका पैदा हो जाता यानी बाप का नाम ऊ रही और बेनाम का हम रहो का नाम रही बतार का लेकिन भैया जी के नाम में रही बदनाम है। अरे नाम लेते शैतान हाजिर हो जाता है तोर नाम लेके रात भर हिलाइना तोर नाम लेके रात भर जगाइना ए हमर रानी तोहर नाम लेके रात भर तोहके लेके पलंग पर सुताइना। तब खुश बाड़ू ना मतलब काहे तोहर चेहरा उतर जाता रानी एकदम तोहके पानी पानी कर दी। अरे का रो मजाक कितना करीनी अब देखो मत जा ठीक बा हम आवत नहीं ठीक बा कहाँ से फिर कहिया फिर अरे यार कोनो बात नहीं खे हमहू चल जी ना त पकड़ा जी उनकर घरे में ढुकल बनी जी दादा डाका ही में डले बने हम बोल एगो तो गेहूं में पानी चलवावे के बाटे आ केनो के पते नहीं खे कि हम मैं तू करी एगोड़ा बटल हूं बात एकरा चिंता फिक्र रहते नहीं खे का जाने कि वन काम करता खाली दिन रात घरे में रहता खाली घरे में घरे रहेला तो आदमी काम धंधा ना कइल जाला हो। हां अरे भेज जाओ करा के तनी जाके कहो पनिया चलावे खातिर के। मम्मी जी आप कह देना जानता नहीं ना आपके जब पुल पते बता हमके काहे परेशान करता नहीं जब बार बार एक बार जान ले जा तो ठीक रही। अरे तो ई बताऊ एंगने करबा सता केंगने काम चली रोज रोज तनी के इहे तिथि में बाटे हैं माने एक दो दिन झगड़ा होला रोज रोज अच्छा लगता है पगड़ी बानी के हम जाई ना बहरी करे बताई एक दो दिन कमाओ करता नहीं एको तइना के कौन गाना बजाता हमसे दिमाग में खराब होता सुने ना 2-4 दिन महीने में कमाओ करता नहीं हफ्ता में तो 1 रुपया मांगला पर नहीं ना तारा के दे चुकी लड़की बिया मांगल करती है 2 रुपया पापा दा 2 रुपया तो डांट के मार के भगा देता ना कहत नहीं खे काऊ इतना छोट भी नहीं खे देख ले खुद आंखी से अपनी देख ली तब ना आपके विश्वास होई का कर पैसा रे मारवे के थप्पड़ के भगा काहे फूल लेके खादन से 2 रुपया मांग देलस त का हो गेल जीवन में बतिया होतन या पता ना कितना लइका के पछ घिचत रह माने उ कमा तो तोकर पैसा में का होता टे पूछी ये तो हम पूछल चाहतन कि पैसा का होता माने हमारी ओकर में हराई हमारे के लिया के देता टे सिखा दी ठीक ना मम्मी जी आपके गोड़ हाथ पे गिरत नहीं ते घर से हमके निकाल दी गजब भी हो बात करते है भगवान जी कि सिखा दी से माने काम चीज सिखा देई। हां आजकल माई बाप की कहला में बाड़न सा आजकल तो खाली मेरा को उठला ले देखत रहन सा मती बदल जाता टे हम का सिखाइए कहीं हैं हम तो 4 वर्ष से हमारे कदम सने छछु नारियल के करे आ तू घर ही ना बड़े का हो गई का हो गई का हो गई मां हम पानी भरावे खातिर कोने छीछी आ तनी दूसरा के
ए भैया बाबू कहतनी चिरौरी करतनी तो तू घर में काहे खाती बाड़े केव नहीं काम खाती बाड़े किसान लगवा दे हमसे ना होई काहे? ना हम का जानते नहीं का तोर माई लेके आइल बिया का मनिया डर का जान हम दिया का दे। जानते नहीं बड़ा ताव में बोला था रे पैसा देके काम करा ले अबे को पैदा करे बड़ा के करे भरोसा कइले बाड़ा तू नहीं की दादी दादी कहे वाली बोले लेना तोरा के तो दादी करे नती तो हम आइयो के करब रे हम तो आज बानी कर ना हम पागल हम के का भरोसा कइले बाड़े अभी तो मुंह मतड़ी तू अभी तो तो उम्र अभी 40 बाटे तोरी चलते ना हम ढेरे मुंह तू ना तू हमरा के इतना उबिया भले बड़े कि मेहर मौग ने नते घर में बाड़े लेकिन चिंता फिकिर नहीं के बताओ अब दू पैसा कमाता रहन तो मुहन तो लेके जाई हां हम नहीं कमात ओकर से ज्यादा हम कमाता नहीं तू कमाता छोटका है बजवा तो से। तोर मौगी के तब कहां कहते कि पैसा मिलते नहीं तो पैसा जात कहां बाटे हमरा के देता रे करे ए का हो हम हाथ उठावल नहीं चाहता नहीं लेकिन मजबूरन उठावे के पड़ता के एगो से दूगो भले दूगो से तीन गो अब ये बताऊ कि जिंदगी भर हम ही करब चल हट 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 करता रह रहनिए सुधार लो ना तो हमारा से बाहर केहू ना होई चल जा खेत में रहन से न तो खई ह दोगला अपन करे जा चल हट हट कहले बा सही के बड़ी मत रुख नियर बतिया बताटे सोचा ताटे कि महतारी हिया कि का हिया दे दे तनी खेत बटैया खइए सब गोबर माटी ओहो भैया जी हिम्मा काहे के ले अच्छा अरे माई रे माई आई आवा आवा अरे बाप क्यों देखला ना ना हरे केहू ना देखला ते हिम्मत हमरा काहे खाली होय गराम बोले ल ल पैसा ले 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 ल ठीक बा बतावे के नहीं के केहू से देखा ना बस तू हमरा के खुश कर देले बाड़ू ना तो ले ल पूरे लेबू की ले ला इमा से तोरे धन ह का दिक्कत बा धाला ठीक बाटे तो का हां हां बात विचार कुछ होई हां हां कुछ होई ना खजुआ त पिटिया पिठिया अरे तने हाँ तने कसले अरे याओ ना यार तू मैंने की कहा अरे तुझे देखा तो ये अरे जाना सनम अरे प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाए हम तेरी बाहों में मर जाए ठीक बा मारी हां मने के का सब कुछ मने के का तू डरा तो रो यार रानी मम्मी जी कहाँ है नहीं आवाज सुना था जी हां तर एगो चुम्मा दा हाँ ये भगवान जी एगो चुम्मा दा सोने नहीं आ गया जी बात तो हमर जान है आयो दादा सच्ची में हाँ आज ये मम्मी जी अरे होई देखबू अरे हमर जान हम हमर कहीं ना कि मर अरे के मैं पैसा दे दे मैं तो के पैसा दे देखा रानी तू कितना अच्छा हो कितना तोर उठा ला ई का करत रह सब मम्मी जी बाहर वाले चनी नहीं इनके मुआल तनी है रही कि तो हम ये कौन सिखाव तारू हां पर हम ही सिखाओ तनी जी के अंगने बतियाओ तनी एकर मन ना करत अरे नहीं भाई एकर मन ना करत दो गला के हां आ ई सोवत के आ एक मिनट आया आया मम्मी जी पर हम फेंक दे तने करे के समझा दे पहले क्या हो माने उठे मिल लिया तो कि इतना सुगर हमरा से रह लिया हो आगे ओके रख लेला हां हम कहीं ना कि मरद कहां पैसे दे तो पैसा कहां बाटे कुछ पैसा कहां बाटे नहीं खे फोटी से किंतु को रुपया मांग दे लइकी ना तो कहिया कि पैसा इनकर जर गल नहीं के इनकी लगे का रुपया आ हम माई जी खातिर कोई पैसा होता रहत रहलवे हैं हम कहीं कि काहे नहीं के लगा हमारी आवते बरा से देख लिया ना रो दियाला माफ कर दे देख माफ कर दे तू गर्दन काट दे हो कहबा कि माफ कर दे हम तो माफ कर दे बाबा ये नीक लागत रहले अभी को तो माफ देबे कहबा कि मोर ये जब अपना के देख जोश में होश गवा देल रहनी माफ कर दे तुम्हारी लोग याद कर लेना लेकिन तू ही ना बना तो हमें जब समझ हम बहु गड़ा ही जड़ा कहीं का कह के कोई तो हमसे कौन बड़ गलती हो गल बेटे चला अपन परिवार छोड़ के दूसरा परिवार पर हम डाका डरले एकर प्रायश्चित के इंगने होई रे दादा बहुत बड़ गलती हो गेल बहुत बर्बाद हो गनी हम कंगाल हो गनी अब मौका बटे सुधरे खातिर एकर प्रायश्चित कर जरूर करब एकर प्रायश्चित तो भगवान माफ कर दे हमारे दिमाग में का हो गला हमारे दिमाग में भूसा भरा गला माफ कर दे भगवान के गलती का प्रायश्चित करब हम
हम अपने ही घर में अपने ही भवा पर डाका डाले, ऐसा ना करे के चाहिए भगवान। भसुर के नाम पर कलंक बानी माफ कर दो भगवान। माया तू माफ कर दो, माया तू माफ कर दो।